presented by RD Series। काचे उमरिया में अइलू तू नाचे, चाहती है गुप्ता जी पैबू ना बाचे। काचे उमरिया में अइलू तू नाचे, चाहती है गुप्ता जी पैबू ना बाचे। तब होला के कदा खाती तोहार ई सिंगार बा। अरे ए गुप्ता जी ना केहू यार बा ना केहू से प्यार बा, तो सीधा गुप्ता जी के कन्या बन के विचार बा। सीधा गुप्ता जी के कन्या बन के विचार बा। पचासा तबू न मरिया, पार्टी हिला के तू ना चौका मरिया। ना तोहसे न करी नी हो जा, मर्जी बतो हाथ सटिया बतो जा। मर्जी बतो हाथ सटिया बतो